आज अतका मुश्किल से ऑफिस गे हों ना, पीछू पूरा फुल रहिस हे, आगू में बैठ के गे हों, गिर जाहूँ कि डर लगत रहिस हे। वो जावत ले अतका भूख लाग गे रहिस हे कि हमन आंधी तूफान कुछ नहीं देखेन, रेनकोट पहन के खाए बर आ गेन संगवारी हो, बारिश में भीगते हुए। बारिश में रेनकोट पहन 30 रुपया, 30 रुपया, 30 रुपया, 30 रुपया। मैडम चल चुरा। 10 रुपया मैडम चल चुरा। खाए बर आए ना मन। खुशी देखा तो चेहरा में अलग ही लेवल के, घर जाए के खुशी हे संगवारी हो, राखी मनाए बर। अउ मोर साथ जावत हे राखी यानी कि साक्षी। संगवारी हो, ओला छुट्टी नहीं मिले रहिस, तेकर सेती सधौरी में नहीं आए रहिस हवे। अभी मिलिस तो आते, त हम दोनों कोई घर पहुँच गए रहेन। देखो, हमर गांव पहुँचते ही अलग ही आनंद आथे संगवारी, एक्साइटमेंट अउ खुशी के लेवल अलग ही लेवल के रहिस हवे। तो चलो जाथन घर। तो हमन आ गेन संगवारी घर, एक महीना बाद आए ट्रिप कइसे लागत हे? बहुत दिन बाद, एक भी नहीं। अउ ओकर से लइका ऊपर जुलुम कर चुंदिया के कर, ये दद्दा, कतका हरामी टूरी हे, तभे मार खाथे। आते साथ लइका रोवाए लग गे, पता नहीं एला रील बनाए के का चुल मचिस के रील बनाए लग गे। एक रील बनाए के बाद हमन चल